ली जौना चीज के रउआ लोग के इंतजार रहा उ इंतजार अब खत्म होइल। जी नमस्कार, कैसन मानी रउआ सब। उम्मीद करता नहीं कि अच्छा हो। कब पावर स्टार पवन सिंह के एक और एल्बम जौन की बहुत जल्द आप सबके बीच में रिलीज होखे वाला बा। एगो और बात और बता दी कि हमारा धुरंधर भैया के 8 गो सावन गीत रिलीज हो गई, जौन की 8वां गाना भाई दिन भर रेंगत रेंगत भी 1 मिलियन अभी नहीं गई। बाकी पावर स्टार पवन सिंह के एगो और गाना रिलीज होके वाला बा बहुत जल्दी। ई गाना रहुआ सबके 1.5 मिलियन के पार बा। पावर स्टार पवन सिंह के अभी कई गो गाना ऐसा बा जौन की शूट क के रिकॉर्डिंग क के रखल बड़ी सन। अभी कई गो कंपनी से कुली पारापारी सब कंपनी से लॉन्च होके वाला बा। अभी बहुत दिन पहले एगो और सब इंटरव्यू देख लो कब बीना बिहारी जी के उहो कॉलर लन की उहो अभी बीना बिहारी जी के लिखल गाना बा उ बा। अभी एजे फिल्म्स जौन बा जौन बेबी काजल के संगे जौन कंपनी पाई रहा सावन गीत, ओ कंपनी के एगो और सावन गीत अभी बा जौन पावर स्टार पवन सिंह के आवाज़ में। तो लगातार सब गाना आ रहा बड़ी सन। बहुत जल्द पोस्टर रिलीज हुई पावर स्टार पवन सिंह के। और वह सबके एक और बात बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में ए बार सबसे ज़्यादा वायरल बात चलता मूवी के लेके, जौन की लगातार सारेगामा कंपनी 5 गो मूवी से साइन करेला कंपनी साइन करेला पावर स्टार पवन सिंह से, जौन के लेके बहुत भोजपुरी इंडस्ट्री में खलबली मचल बा। पूरा विरोधी लोग के एकदम ई भइल बा। लेकिन रउआ सबके एकदम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के मूवीए के ना लगातार कोई गो गाना के भी सारेगामा कंपनी से बात भइल बड़ी सन। लगातार अभी सब कंपनी से भी बात हो रहा बा। विनती यह बा जितना भी पावर स्टार के फैंस लोग बा कि भाई सब लोग एक होके तनी गाना के सुनल जाओ, तनी गाना के शेयर कर जाओ, सब्सक्राइब लाइक कर जाओ। काहे कि गाना वो चीज़ नहीं कहते जो 2 घंटा 1 घंटा 3 घंटा में जो मिलियन चल जाता रहा, अब दिन भर रेंगे के पड़ता। पावर स्टार पवन सिंह तो एक दिन में मिलियन भरा चल जाता रहा। हमारे धुरंधर भैया 2 दिन में मिलियन में निकल जात। लेकिन क्वालिटी के साथ पावर स्टार पवन सिंह के गाना आवता। लेकिन हमारा धुरंधर भैया के गाना में कुछ क्वालिटी कम रहा जौन के हम लेके बतैलर नहीं है। बाकी उम्मीद बा जे धुरंधर भैया भी अच्छा गाना कह के दिए, अच्छा बोलबम कह के दिए। बाकी रउआ सबके एगो बात और बता दी कि इंतजार करी गाना ही जौन आई रहा पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बेहतरीन गाना रहा। आदिशक्ति कंपनी से जौन गाना आई रहा का रहा भोला केंगा रहा और भंगी भोला के कादुन कैसेट के नाम रहा जौन की आदिशक्ति कंपनी से आए रहा। बाकी जितना लोग बात सब लोग के बता दी कि जाके गाना पावर स्टार पवन सिंह के सुनी लो। हमारे धुरंधर भैया भी गाना आयल बा वो सुनी लो। बाकी ई फुटेज ही जौन रहा सब वीडियो पहले जौन पोस्टर देखनी है ये बहुत तेजी से वायरल हो रहा बा। बहुत जल्दी गाना आवे वाला बा। बाकी सब लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। आपन राय जरूर बताएं कि पावर स्टार पवन सिंह के बारे में रउआ का सोचेनी। पावर स्टार पवन सिंह के एक से एक गाना आ रहा बा जौन की लगातार बैक टू बैक आई। खूब आशीर्वाद रउआ सब दी, खूब प्यार दी, एकदम बम बम रही। सब लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।